अलख निरंजन। अब गांव की सीमा में प्रवेश हो चुका है, अब कुछ दान दक्षिणा ले ली जाए। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। आदेश महाराज। आदेश माई की बेटी। बताओ महाराज, के सेवा कर सकां हां आपकी? माई की बेटी, बाबा के लिए थोड़ी भिक्षा लेकर आओ। ठीक सै महाराज, मैं ल्याऊं सूं, आप रुको। खुश रहो। अलख निरंजन। लो महाराज। अरे डट जा, के कर रहा है? के करूँ हूँ? बाबा जी हैं, भिक्षा घालूं इनके। हाँ, इन मोड्यां ने खुआ दे सारा सौदा तू। न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? ये इनका तो रोज का काम सै, रोज आए खड़े रहवैं हैं। कोई बात नहीं बच्चा, कोई बात नहीं, लेकिन हम किसी से जबरदस्ती कुछ नहीं मांगते। अपनी श्रद्धा से, अपनी हैसियत के अनुसार जो देता है, हम स्वीकार कर लेते हैं। और ये श्रद्धा मोटा, चल। कोई बात नहीं, भगवान तुम्हारा भी भला करे बेटा, खुश रहो, कोई बात नहीं। महाराज, मन्नै माफ करियो, लेकिन इसकी अकल पर बेरा नी के पत्थर पड़ रहे हैं। मेरे तो किमे पत्थर कोनी पड़ रहे, इन्नै जिमा दे तू। सुबेरे की मेरे तो रोटी घाली कोनी। मैं कद नाटी हूँ रोटी घालण तै? Our new ना बोल्या कर साधु महाराजां नै, के बेरा किस भेष में भगवान उतर आवैं। हाँ, इन मुस्टंड्यां में आवै भगवान, किमे करके तो खाया कोनी जांदा, अर झोली करके मांग के ले जे हैं, काम कर ले किमे। ठीक है बच्चा, आशीर्वाद, आशीर्वाद। खुश रहो बेटा, माई की बेटी, खुश रहो। अलख निरंजन, अलख निरंजन। आवै है शर्म आपनै सुबेरे सुबेरे, आपनै बेरा है? किमे शर्म कोनी, न्यू बांटेगी ना तो कंगाल हो जांगे। किते कोन्या बांटदी, अर एक मुट्ठी चून दिए तो किते ना टोटा आंदा। मैं तेरे नासा मारूंगा, भीतर ले चल। अलख निरंजन। इस घर से भिक्षा मांग के लाता हूँ। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। खुश रहो बच्चा, बाबा के लिए थोड़ी भिक्षा लाओ बच्चा। भाई, ये ढोंग करके छोड़ दिए मन्नै, समझ्या? अर आखिर में न्यू देख लिया ना, इब कोई कोनी घालता, उल्टा ही काम पर लाग गया अपने, अर तू भी काम लाग गया। बच्चा, साधु संत तो वैसे भी माया और लोभ से दूर होते हैं, और आप तो शक्ल से भी प्रतिष्ठित और धनाढ्य परिवार से लगते हो। अगर थोड़ा कुछ दान दक्षिणा और भिक्षा अगर बाबा की झोली में डाल दोगे, तो भगवान तुम्हारे भंडार भरेंगे। अलख निरंजन। एक बात तो है भाई, तेरे गुरु ने कसूता पढ़ा रखा है, मन्नै भी ऐसा गुरु मिल जाए ना, मैं छोड़ दूंगा नहीं माना। कैसी बातें करते हो बच्चा, हर इंसान के मन के अंदर गुरु होता है। आपके गुरु ने भी आपको अच्छी अच्छी बातें सिखाई हैं, तो आप एक काम करिए, बाबा को भिक्षा डाल दीजिए और बाबा को प्रस्थान करने दीजिए। भला हो, अलख निरंजन। हाँ भाई, तेरा के बिगड़ रहा है, न्यू बता मन्नै। जवान पड़्या, हट्टा कट्टा पड़्या है, अपना जाके किते दिहाड़ी मजदूरी करे, 500-700 रुपये लेके आओगा। अरे लोग स्याणे हो गए भाई, कोई कोनी घालता, सबनै बेरा पाट गया, ये ठग न्यू हांडै है। लुगाइयां नै भुखा ल्यो तम, आदमी तमनै कोई अठन्नी देवै कोनी। अरे बच्चा, कैसी बातें करते हो? हम तो, जो साधु संत होते हैं, वो इंसान को सन्मार्ग पे लाने का तरीका बताते हैं। हम तो आपके हाथों से कुछ दान पुण्य करवा देते हैं, उससे आपको ही मोक्ष मिलता है। आपके ही कार्य सुधरते हैं। आपने जो काम गलत किया है, वो काम ठीक करने के लिए हम आपको सतमार्ग का रास्ता दिखलाते हैं, क्योंकि दान करने से पुण्य मिलता है और पुण्य करने से परमात्मा। अलख निरंजन। बस, बस, रहण दे भाई, शाम ताईं बोलेगा नू, तेरा गला बैठ जाएगा। अरे, ये काम करके मैंने छोड़ दिए, ठीक सै, तू आ गया तो लेके दूं तन्ने। आ जाए नोए, मन्ने बेरा है। सारा दिन चून अर दाणे कट्ठे करके अर सांझ नै ठेके पाओगे। ले बाबा, घलवा ले। खुश रहो बच्चा, खुश रहो। हाँ, खुश तो सां, तम खुश हो तो हम आप पे खुश सां। भगवान तुम्हारे अन्न धन के भंडार भरे। खुश रहो। वो तो उसने देखणा पड़ेगा, खाली करवाओगा। इब तेरा काम हो गया ना, ठीक सै जी, सा ले। अलख निरंजन, भगवान तुम्हें सदा खुश रखे बच्चा। अलख निरंजन। सुणै है? आ गए क्या आप? हाँ, आ गया मैं तो। क्या बताया डॉक्टर ने? डॉक्टर के बतावै था, जो रिपोर्ट में था वो बता दिया। तो वो ही तो पूछूं, रिपोर्ट में क्या बताया है? देख, कुछ अच्छा ही बताइए, बहुत उम्मीद लगा रही थी मैं। कुछ ऐसा मत बताइए जिसने सुनकर ना मेरा दिल टूट जा। एक बात बता, रिपोर्ट में आ रहा है तो उसने मैं थोड़ी ना बदल सकूं हूँ। जो होगा वही बात बताऊंगा तन्ने। हाँ तो बताओ ना, मैं भी सुनना चाहूँ। घुमाण क्यों लाग रहा है बातां ने? बात तो मैं नू घुमाण लाग रहा हूँ। रिपोर्ट में नू आया है कि तू माँ कोनी बन सकती। के? मैं माँ ना बन सकती? झूठ बोलण लाग रहे हो ना? एक बात बता, मन्ने कुछ मिल जाएगा झूठ बोल के तेरे पे? तो फिर मेरी के लिए इसी कहानी क्यों बनी? मन्ने तो कदे किसी का बुरा भी कोनी करया। तो मैं कद कहूँ? ये तो कर्म हो अपने अपने। तो मन्ने तो ऐसा कोई कर्म भी कोनी करया, किसी का दिल दुखाया हो और जिसकी सजा भगवान मन्ने देन लाग रहा है। एक लुगाई का ना सपना होया करे माँ बनन का, और आज उस ऊपर आले ने मेरे तै वो ही सपना छीन लिया। तो बार-बार रोवे क्यों है? रोण तै के समाधान हो जाएगा इस बात का? ये तो सारी जिंदगी रोना ही रह गया मेरे कर्मां में। पूरी जिंदगी। इतनी लुगाई मन्ने नू कहा करती, बांझ है, बांझ सै तू। आज मन्ने बेरा लाग गया, वे सारी ठीक कहा करती। अरे मैं नू कहा करती ना, देखिए मन्ने भी कोई माँ कहण आला होगा, मैं भी माँ बनूंगी। पर तन्ने तो रोवे मत। सारे रास्ते बंद कर दिए रे, सारे रास्ते बंद कर दिए। चुप हो जा। अब किसी चीज का समाधान कोनी। ये जो अपनी किस्मत में लिख रखा है, उसने आप मिटा सकांगे? सब नू कहंते, दान पुण्य करना चाहिए, दान पुण्य करण तै ना फल मिल रहा है, वो भगवान सुनेगा। एक एक मंदिर, एक एक वो धाम जड़ै जाके नू कितनी माथा टेका मन्ने बालक खातर। और आज तू के कहन लाग रहा है, मैं माँ ना बन सकती। चुप हो, मेरा तो भगवान सुन ले, भला चुप हो जा, चुप हो, रो मत। तू कोनी समझ सकता मेरा दुख, तू आदमी है ना। अच्छा। एक लुगाई नै बेरा होवे। हाँ। ना माँ बनन का दुख के होवे। मैं तो चाहता कि मेरा कोई औलाद हो, है नहीं? मैं किसका आगे रो के दिखाऊं? मैं भी रोण लाग जाऊंगा तेरे की ढाल। दोनों एक से हो जावांगे। बावली हो रही है खामखा। अरे चुप हो जा। रो रो बावली हो जाएगी जी। और मैं एक बारी खेत कानी जाके आऊँ। लेबर आ रही है उड़ै। जा आ। और खामखा रोइए मत। कोना रोऊं, कितनी रोऊंगी, एक दिन ये आंसू भी खत्म हो जाएंगे। सब कुछ खत्म हो गया। अलख निरंजन, अलख निरंजन। अलख निरंजन। आदेश महाराज। खुश रहो माई की बेटी, खुश रहो माई की बेटी। बाबा के लिए भिक्षा। हाँ बाबा, ल्याऊँ भिक्षा। रुको माई की बेटी, मुझे भिक्षा नहीं चाहिए। क्यों बाबा, कोई गलती होगी के मेरे पे? तुम्हारी आंख से आंसू गिर रहे हैं, तुम्हें दुख है। अगर दुखी होकर तुम किसी को दान देती हो, वो दान पुण्य नहीं, वो पाप होता है। मैं ऐसे में तुम्हारे से कैसे भिक्षा ग्रहण कर सकता हूँ जब तुम्हारी आंख में आंसू है? मुझे तुम्हारे दुख का कारण बताओ, चिंता का विषय बताओ। बाबा, के बताऊं, आप तै के मैं लुक्या रह सकै है, सब क्यां का बेरा बाबा। अर रही बात आंसुआं की, मेरी किल्ला कहाणी ऐसी बण गई, मेरी आंखें में आंसू आ रहे हैं बाबा, मैं बहुत दुखी हो रही हूँ। माई की बेटी, खुलकर बताओ, आखिर बात क्या है? बात को घुमाओ मत, कारण बताओ। कारण बताण का भी कोई फायदा कोनी महाराज, के बताऊं आपने, ब्याह ने 10 साल हो गए। अरे बाबा, आज ताईं मेरी गोद हरी नहीं होई। अड़ोसी पड़ोसी सबके ताने सुण सुण के ने पागल होगी अक तू बांझ सै, तू बांझ सै। बस बाबा, एक या ए कमी है जो कदे पूरी नहीं हो सकती। माई की बेटी, बस इतनी सी बात? अरे, ये तो दुनिया का दस्तूर है। इंसान जब कामयाबी के रास्ते पर चलता है तो वो मेहनत करता है, उसका साथ कोई नहीं देता। और जब वो कामयाब हो जाता है, जब सब उसके तलवे चाटते हैं, और भगवान, अरे, इंसान को क्या पता भगवान क्या होता है। अगर उसे पता चल जाएगा तो इंसान में भगवान में फर्क क्या रह जाएगा? क्या पता भगवान ने तुम्हारे लिए कुछ और भी अच्छा सोचा हो। तो चिंता मत करो माई की बेटी, सब अच्छा होगा। ना बाबा, इब तो मेरी सारी उम्मीद टूट के चकनाचूर हो ली। वो ऊपर आला भी मुंह मोड़ गया मेरे ते। मन्ने सुनी थी, थारे जिसे साधु महाराजां पे सुनी थी, अक वो ऊपर आला अपने भगतां की परीक्षा लेवे है, लेकिन वो परीक्षा मन्ने 10 साल हो गए महाराज, अर आज मैं टूट ली, आज मैं टूट ली। तुमने सत्य कहा बेटी, भगवान इंसान की परीक्षा लेता है, लेकिन वो उसी इंसान की परीक्षा लेता है जिसके अंदर परीक्षा में उत्तीर्ण होने की क्षमता होती है। तो और रही बात टूटने की, टूटने से विखंडन होता है, इंसान का संगठन नहीं होता। हिम्मत करो, सारे काम ठीक होंगे। तो भगवान पे भरोसा रखो बेटी। कित तै ल्याऊं महाराज वो हिम्मत, कितने की हिम्मत रखूं? और भरोसा तो इब तक कर रही थी, पर आज डॉक्टर ने भी जवाब दे दिया बाबा कि मैं कदे माँ ना बन सकती। माई की बेटी, विधि के विधान को क्या डॉक्टर जानेगा, क्या वैद्य जानेगा? अरे, ये सब कुछ तो परमात्मा के अधीन होता है। जन्म, मरण, लगन, तीनों अगर इंसान को पता चल जाए तो फिर इंसान खुद को क्या समझेगा? भगवान मानने लगेगा। तो बाबा, न्यू कहा करें, संत महाराज भी भगवान का ही दूसरा रूप हो है। मेरे पे कड़े कमी रह गई, कौन से बुरे कर्म करे मन्ने जिनका वो फल मन्ने मिलण लाग रहा है? कुछ बुरा नहीं होता, कोई कर्म बुरे नहीं किए तुमने माई की बेटी। तो वो क्यों ना सुनता मेरी? हर चीज के पीछे कोई कारण होता है। सूर्य उदय के कारण भी दिन निकलता है, सूर्य अस्त के कारण रात होती है, इंसान का जन्म होता है, इंसान की मृत्यु होती है, सबके पीछे एक कारण होता है। तुम्हारे इस इंतजार के पीछे, तुम्हारी इस तपस्या के पीछे भी कोई कारण है। जैसे ही उस कारण का निवारण होगा, तुम्हें संतान की अवश्य प्राप्ति हो जाएगी। सही कहण लाग रहे हो महाराज? हाँ माई की बेटी। मैं माँ बनूंगी? माँ बनोगी तुम, संतान प्राप्ति होगी, औलाद का तुम्हें सुख मिलेगा। दुनिया तुम्हें ताना देती है, वो ताना देना बंद कर देंगे। दुनिया में तुम्हारी आन, बान, शान, इज्जत, मान, मर्यादा, प्रतिष्ठा सब लौट के आएगी। भगवान के ऊपर, भगवान के ऊपर विश्वास रखो माई की बेटी। हाँ बाबा, जब आप कहण लाग रहे हो तो साक्षात भगवान ने आपके मुंह तै बुलवाण लाग रहे होंगे, मैं माँ बनूंगी। ठीक है महाराज, आप प्रतीक्षा करो, मैं आपकी भिक्षा लेके आऊं। रुको माई की बेटी, आज मैं तुम्हें एक वरदान दूंगा जिससे तुम्हें संतान प्राप्ति होगी। ओम। ये लो माई की बेटी। महाराज, के है इसमें? इसमें भस्म है, इसको नहा धो करके खीर के साथ तुम्हें ग्रहण करनी है, तुम्हें अवश्य संतान प्राप्ति होगी। और आज से ठीक 12 साल बाद मैं पुनः तुम्हारे पास आऊंगा, तुम मुझे संतान प्राप्ति की खुशखबरी दोगी और साथ में मैं भिक्षा ग्रहण करूंगा। खुश रहो माई की बेटी, खुश रहो। अलख निरंजन। जय हो महाराज की। सदा खुश रहो माई की बेटी, सदा खुश रहो। अलख निरंजन, अलख निरंजन। मन्नै तो पहुंचे होड़ बाबा लागे था। अर देख, मेरे ताईं आशीर्वाद के रूप में या भभूत दे के गया है। अर बाबा की एक एक बात मन्नै तो कती साच्ची लागे थी। इब देखिए, नौवें महीने मेरे भी छोरा होगा। अर जो ये अड़ोसण पड़ोसण मेरे ताने मारया करती, अक बांझ सै, बांझ सै, इन सारियां के मुंह बंद हो जांगे। मेरे भी बालक होगा, जब मैं भी कुआ पूजण जाऊंगी, गाजे बाजे लेके ना, पीलिया आवेगा। अर बाबा नू कहता, अक छोरा होगा, अर छोरा ही होणा चाहिए। छोरा ही तो होके ना म्हारी वंश की बेल नै आगे बढ़ावैगा। छोरी तो पराया धन हो है, घर छोड़ के न चली जांगी। अर देख, मैं भी के सोचण लाग रही हूँ। महाराज नू कह के गए थे, नहा धो के न अर खीर में मिला के न खाणी है या भभूति। पहला नहाऊंगी, फिर खीर बनाऊंगी, अर फिर सारी पड़ोसणां नै बताऊंगी रुक्के मार मार के न, अक मैं भी माँ बनूंगी, अर फिर सारी पड़ोसण जळ जांगी। अरे देखिए, बालक होए पाछे तो छठी के गीत गाए जांगे, अर बेमाता भी तो छठी आले दिन आया करे। मेरे छोरे के लेख लिखेगी, अपने छोरे की आंख्यां नै सेख्या करूंगी, अर गीत गाऊंगी पड़ोसण। जच्चा की चटोरी जीभ जलेबी भावै सै। ए, आज इसमें के बड़ गया? बड़ी राजी हो रही आज तो। हे राम, कद आओगा वो दिन? क्यूकर कटेंगे नौ महीने? बहुत राजी हो रही हूँ आज तो मैं। ल्या, इसने ठिकाने सर धर दूँ। ए, तू किसकी छठी गवावे है? कुकर राजी हो रही है? मेरी ए छठी गाणी सै, अर तू भी गीत याद कर लिए, तन्ने भी गाणे पड़ेंगे। तेरी ए छठी गाणी सै? ए छठी तो टाबरां की गाया करे। हाँ, तो मेरा ही छोरा होगा, इब देखिए नौवें महीने, अर फिर तू गीत गाण आइए और सारी अड़ोसन पड़ोसन इकट्ठी करके न लेके आइए। तेरे अर छोरा होगा? क्यूँ बावली बात करे सै? ईब लगे ना होए, सारा देश रुक्के मारे सै, तेरा बालक ना हो। मैं बावली बात ना करती, अर जुण सी लोग ये बात मारे है ना, अक मेरा बालक ना होवे, इन्हां का मुंह बंद करना है। आज एक पहुंचे होड़ बाबा आया था मेरे धोरे, अर मेरे ती आशीर्वाद दे के न गया है, अक बेटी, तेरे नौवें महीने छोरा होगा। ए बावली, कड़े इन बाबे बुब्बे के चक्करां में पड़े है, इन तै किम्मे ना हो, कड़े तू बाबे की बहकाइयां में आवे है। ना ना ममता, बहुत पहुंचे होड़ बाबा था, अर कती नू आशीर्वाद दे के गया है, भिक्षा भी ना ली उन्ने। नू बोल्या, 12 साल बाद तेरे घर आऊंगा, तेरे बालक नै आशीर्वाद दूंगा, अर जब तेरे बार में तै भिक्षा लेके जाऊंगा। ए जीजी, जे इतना ही पहुंचे होड़ बाबा होवे ना, तो नू गलियां में टक्कर मारदा ना हांडे, किते ढंग की जगह बैठा पावै। नहीं ममता, अर मन्ने मेरी तो बात सुन, इनकी बहकाइयां में ना आवे, अर वो तन्ने के दे गया है, इनके चक्करां में ना पड़ जिए। भभूत दे के गया है, अर नू कही है, नहा धो के ना अर खीर में मिला के ना खा लिए। ना री ना, के बेरा के दे गया है, अर बावली खाट में घल जाएगी, के बेरा किसी बीमारी सै, अर बीमार होगी तो कौन है, कोई किसे का ना होता। अच्छा है। हाँ, अर ना पड़े इसके चक्कर में, बगा दे, कदे लेके खड़ी हो जे इसने, हो जे राजी अक दुआई ली सै। सही कहन लग रही बेबे, म्हारे तो दुश्मन भी तो घणे हो रहे हैं। के बेरा कौन सा ये ढाल रंजिश काढता हो, तन्ने वा दो एक महीने पहला बात ना सुनी, कुआड़ गाम में नुए बाबा बड़ो के दे गया था दुआई, अक ले टाबर हो जाएंगे अर थारे घर में सुख समृद्धि होवेगी। अर सांझ ने वा दुआई लेके सारे घर के सो गए, हूंज लेगे सारे ढूंढने, किमे ना बच्या। साची है, मैं तो भूल ए गई थी उस कहानी ने, जो तो सारा रुक्का पाट्या था, सारे घर ने सामर लेगी। अर भगवान की दया तै वो तो सब क्यां की मौत सै, एक या एक कमी है, अर इस कमी का सबने बेरा है। अर बता दियो किसे लुगाई ने जरूरत बुझदी ने, अक इसके बालक ना होते, अर यो मोड्डा आड़े बहाना लेकर ना आ गया हो। जिद्दे तो कहूँ हूँ, बावली अड़ंगा में बगा दिए, ना खाइए। ठीक होया तू टाइम पै आगी ममता, ना तो मैं भी नहाण जा थी। मैं नहाऊं ए अर हारे में धरूं ए खीर, अर नहांदे ही खाऊं ए मैं तै। ये क्या ने, कुरड़ी करड़ी कानी जावे ने, गेर आइए। खड्डा। घरां ना धरिए, कदे और कोई से का हाथ लाग जे। खड्डा खोद के ना ऊपर गोबर गेर दूंगी। हाँ। हैं? ना तो किसे और का हाथ लागी तो खामखाई वो भी जिंदगी तै हाथ धो बैठेगा। जिद्दे तो, अर बेबे मन्ने तो समझाणी थी, अर आगे तेरी सलाह है, कदे नू सोचा के ममता आई थी, अर भाई उसका तो सुहाण कोनी दे बेबे, मैं तो आच्छी करके बताऊं हूँ। ना, एक तू ए तो सै, जो थोड़ी मेरे बारे में सोच ले है, ना तो और तो सब किमे जला बैठा है। जिद्दे तो, अच्छा ठीक सै, देख लिए तू, मैं तो जाऊं सूं, हैं, काम सै। ठीक सै। हे भगवान, या एक छोटी सी आस होई थी, पर तने या भी तोड़ दी। चोखा होया सही टाइम पै आगी, ना तो मैं खा ल्यूं ए। पर मन माने अड़ोसी पड़ोसियां ने भेज्या होगा यो सिखा बखा के ने, अक सब क्यां की मौत सै इनके, सामर लिए तू तो घर ने। अर के बेरा मेरे खसम का दूसरा ब्याह करवाण ती तैयार हो जावे। घर कुणबा भी तो इसा ए सै। ना ना, मैं कोना खाऊं, गेर के आऊंगी। ओहो, सारी ये चीनी में कीड़ी हो रही है, घाम में धरनी पड़ेंगी। के करा? किमे ना करती, मैं तो साफ सफाई कर लाग रही थी। मैं तो एक बार बाजार में जाके आऊंगा। के बात हो गई? वो बात के हो थी, वो म्हैस ब्याई थी कल सांझ ने, उसका काटड़ा मर गया, अर ना उसने जेर गेरी इतनी। कटड़ा मर गया? नू किस तरिया? ब्याह तो ठीक ठाक गई थी वा, अर कटड़ा भी स्वस्थ दिखा था। अरे, या तो समझ में कोनी आण लग रही, चाणचक होया के उसका? आपके कोनी समझ में आई, लेकिन मेरे अच्छी ढाल समझ में आ गई। जब आप महाराज का न्यू अनादर ना करो ना, तो आज ये दिन ना आवे। अरे, उसते किमे कोनी होंदा ना, रोज आ मोडे तो। पहले होया तो फिर कदे नुकसान, दूध में ना पूत में, क्यां में भी, लेकिन ईब तो जोन से काम कानी हाथ घाल ले, उड़े नुकसान होवे है। अरे, डांगर का किमे भरोसा कोनी होंदा, हो गया होगा किमे बीमार हो। तू ना समझे, लेकिन मैं, रहण दो, के बात करूं मैं आपसे? ते ती जो कहूँ ना, वो कर लिया कर, घणा ज्ञान ना देवे मेरे ती। अर इतनी शक्ति होंदी ना इन मोड्यां में, तो ये मांगदे कोनी हांडे। तेरे ना समझ में आवे, अर जब तक कोई बड्डा नुकसान नहीं हो जाएगा ना, इतना ना आंखों में, अर दान दिए ते किसे का धन ना घट्या करे। तू सारा सौदा लुटा दे उनती। मैं किते ना लुटाती, आप या ना सोच दे, साधु संत अपने खातर तप करदे होंगे। तू मेरे ती घणा ज्ञान ना देवे, रोटी बना लिए, बाजार में जाके आऊं मैं इतने। बनाऊं रोटी। जा। काम कर ले, जो कहा है, इतने हो ले। करूँ हूँ। हे बाबा, भूल चूक माफ करिए। इस आदमी का तो इसा ही दिमाग सै, मैं क्यूकर समझाऊं इसने? अर मन्ने तो बेरा है, धरती पे सारा सौदा हुआ है। कोई ना, जो होगा देख्या जागा, इतने रोटी बना ल्यूं। ये तो भला उस ममता का, जो सही टाइम पै आगी। अर जब मैं खा ल्यूं ए, तो कोड काणी बणाई। न्यू करूँ, आड़े खड्डा खोद के ना, अर इस पुड़िया ने दाब द्यूँ, अर फेर यो अड़ंगा गेर दूंगी ऊपर तै, फेर आड़े कुरड़ी बण जाएगी। यो अड़ंगा इस पर गेर दूँ, फिर लुगाई ना आड़े गेरण लग जाया करेंगी, अर या तले दब जाएगी। बस ये कोई खतरे वाली बात कोना। रीना, या के करण लाग रही ओड़ बन्ने आड़े? रीना, के करण लाग रही थी आड़े? कुछ ना, वो अड़ंगा गेरा था। नई कुरड़ी बना दी के इब? ए मंजू, तेरे ते के लको है? के बात होगी? नई कुरड़ी वाली बात कोनी मंजू, बात इसी है। काल नै एक बाबा आया म्हारे घरां, अर मेरे ते एक पुड़िया देकर नू बोल्या, "बेटी, यो भगवान का आशीर्वाद सै, तू या खा लेगी ना भभूति, तो तेरा नौवां महीना छोरा हो जाएगा।" बता, न्यू भी के होया करे? बाबा? एक बाबा तो कल म्हारे भी आया था। किसा था वो बाबा? किसी बोली बात करण लाग रही है मंजू। बाबा था, किसा के हो था, भगमा बाणा पहर रहा था, हाथ में करमंडल था, त्रिशूल ले रहा था। एक चिमटा ले रहा था गेल्या। हाँ, और मुंह पे बहुत तेज था उस बाबा के। वो बाबा तो रीना, मन्ने बहुत ही पहुंचा होया लागे था, तन्ने कोनी बेरा। ना ना, बाबे बुबे कुछ पहुंचे ओड़ ना होते। मेरे तो या बात ना ममता ने बताई, ये नू हांडे हैं ठगते। और नू बता, के बेरा के था उस पुड़िया में? जब डॉक्टर नू बोले अक मैं कदे माँ ना बन सकती। पागल है के तू? भभूति ते कड़े बालक होते। डॉक्टरां की दवाई ना लागे, राख की चुटकी लाग जा। और तन्ने बेरा है, कल उसने दबड़का दिया वो बाबा, कल का जमा नुकसान होण लाग रहा हमारे भी घर में। तू तो बोली सै, तू तो ये छोटी छोटी बातां ने ना जब आस्था गेल्या जोड़ दे है, न्यू थोड़ी होया करे। वो बाबा ना होवे ना, या कहानी तो थारे घरां फिर भी होवे। और ममता आली मेरे समझ में आई, बैरण के बेरा के जहर जूर मिला कने दे कने गया है। वो जलदी बुझदी रांड, मन माने नू कह दियो अक इनका घर का नाश होना चाहिए। और तो सब क्यां की मौत सै। इन बाब्यां ने के लोभ लालच है इसा? लालच दे दिया होगा, नू कहा है, ये दिन में तो हांडे हैं नू भिक्षा मांगते और सांझ ने ये नरे नशे पते करे हैं। देख रीना, इसा वो बाबा लागे तो कोन था कि नशे पते करणिया। उसने कही, हंसता होया बेचारा चला गया, उल्टा भी नहीं बोल्या ना कुछ, नू कही कि मन्ने भिक्षा चाहिए, जरूरी चाहिए। भिक्षा तो मेरे घर ते भी ना लेके गया। फिर? नू कह के गया था, 12 साल बाद माई की बेटी फेर आऊंगा और फेर तेरे घर ते भिक्षा लेके जाऊंगा। पर मंजू, मेरे ममता वाली बात समझ में आ गई, वा ठीक कह थी। सोच ले रीना, कोई गलत फैसला मत लिए तू। ना ना, गलत फैसला क्यों लूं थी? गलत तो जब हो जावे, जब मैं या भभूति खा लूं और मन माने मेरे किमे हो जावे, और पाछे तो फिर तेरे जेठ का के होए, मेरे सिवा तो कोई भी कोनी उसका। बेचारा उआं उलझा रहा है कामां में। ए भोली बेबे, एक बार खा के तो देख रे, मन माने बोहड़े आवे राम। ना बेबे, मेरे में हिम्मत ना हुई। अर जो उस ऊपर आले ने सुणनी होगी, तो न्यू ही सुण लेगा। देख ले रीना, बाब्यां का आशीर्वाद किसे किसे ने मिल्या करे, अर भगवान के बेरा किस भेष में चले आवे। बाकी तेरी सलाह है। समझ ना आ रही, के सही है और के गलत है। इसका भी भला करिए, बेचारी के करे, औलाद कोनी, और औलाद का दुख तो एक माँ ही समझ सके है। हे प्रभु, हे विधाता, सबको चोंच दी है तो चुग्गा भी तू ही देगा। आज का तो काम चल्या, अब कल की कल देखेंगे। हे मेरे मालिक, हे परम पिता परमात्मा, कीड़ी का कण अर हाथी का मण, सब तू दे के घाले सै। हे परम पिता परमात्मा, तेरी सदा ही जय हो, सदा ही जय हो, सदा ही जय हो। ओम, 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 ओम। ओम, ओम। हे भोले भंडारी, तेरे इस चेले, तेरे इस भगत मच्छंदर नाथ के वचनां नै राखिए। जो वरदान तेरे नाम का मैं उस माई की बेटी को देकर आया हूँ, उसनै पूरा निभाइए और उस माई की बेटी की गोद नै हरी कर दिए। ओम। भाभी, राम राम। राम राम देवर, कित जा आया? किते नहीं, भैंसां नै पाणी पिया के ल्याया था, घेर में बांध के आया हूँ। अच्छा। तू कित जावै है? मैं तो एक बार मनियारा कै जाके आऊं थी, मैं काम था। के ल्याओगी? लियावां किमे, त्योहार का टेम सै। हैं? हाँ, सही बात सै, म्हारे बरग्यां के ओझल भी न्यूए होंगे। ब्याह कराणा जरूरी था, जिब तो भाज लिए मोड़ बांध बांध के, इब गोज ढीली तो करणी ए पड़ेगी। भाभी, इस बात का पहले बेरा होंदा ना, तो एड्डा बड्डा पाप होणे कोनी देंदा मैं। अर मैं तो नू कहूँ थी, सारी बातां छोड़। हाँ? या मेरली बेबे के इनके स्याणे सुण्यां के चक्करां में पड़ रही है, ये मोड्डे हैं ना, बहका दे हैं मिनट में। कौन सा स्याणा के चक्कर में पड़गी? रीना पड़ रही है चक्कर में, बेरा नी वो कौन बाबा बूबा आया था और उन्नै भभूती दे गया है, बोला तेरा टाब्बर हो जाएगा। अर क्यों बावली हो रही हो, छोड़ छाड़ दे इसनै, इसकै ना हो टाब्बर। अर मैं तन्नै कहण लाग रही, मेरली बेबे नै ल्या दूंगी तेरै, सारी चीजां के ठाट बाट रहवेंगे, क्यों बोळा हो रहा है? भाभी, और तो तेरी सारी बात ठीक सै, ये मन्नै एक बात बता दे। ठीक सै, मैं तेरे कहे तै उसनै छोड़ दूंगा और तेरी बेबे तै ब्याह भी कर लूंगा। उसकी तसल्ली सै कि आंदे बाळक हो जाएंगे? ना होए फिर? ना, नू क्यां तै कोनी होवै? किस्मत का लिख्या होड़ा होया करै, जो ऊपर आळा विधाता अपणी किस्मत में लेख लिख देगा ना, उन्नै मिटाणिया कोए कोनी। देण आळा भी वो है अर लेण आळा भी वो है। देवर, किमे लेख तो भगवान के लिखे हुए हैं, किमे तो खुद तै भी हाथ पां चलाणे पड़े हैं। आई समझ में? मेरा हाथ पां चलाण में जितनी भी मन्नै कसर नहीं छोड़ी है भाई, डॉक्टर के, वैद के, हर एक चीज पे मन्नै इतना पैसा फूक दिया, इब म्हारी किस्मत में नहीं है ना, तो कितना ही किमे ताणा कर ल्यो, कुछ नहीं होणा। हाँ भाई, मैं कहूँ थी, समझा दिए उसनै, कड़े ये बाबे बुब्बे भभूती दे जा हैं, हैं, ऊंज ले जाएंगे ढूंढने, पाछे हांडी जाइयो टर टर करदी। चलो ले भाभी, देवांगे इस बात को तो ध्यान। ठीक सै, बांध ले जा डांगर तेरे। डांगर तो बांध आया, इब तो घर कानी ए जाऊंगा। अच्छा। ठीक सै भाभी। सुणै है के? आ गए के? मैं तो आ गया। के पीस लिया, पीसेगी? ना, लाइट कोनी, इबे तो पीसणा करया, पीसूंगी। लाइट तो तन्नै बेरा है, 5:30 के बाद आवैगी। के होया? होणा तो के था, ममता मिली थी भाभी। फिर के हो गया? वा तो घरां भी आंती रहवै है। होण की ना पूछै, बात तो उसनै इसी इसी कही है, जो सुण के कानां के कीड़े झड़े थे। ना, ना, पूरी गाल में एक वा ए तो है जो मेरा अच्छा चाहवै है, वा किमे गलत ना कह सकती अपणे बारे में। तेरा बहम है यो, अर जो तेरी आंख्यां पट्टी बंध रही है ना, इसनै खोल दे, घणी फायदे में रहेगी। क्यां की पट्टी बंध रही है? वा ए तो है अक मेरे दुख नै बड़े ढाळ समझै है, मन्नै सांत्वना देवै है, टाइम टाइम पे मन्नै समझांती रहवै है। तू नरी बावली थी अर बावली ए रहगी। तन्नै कोए किमे कह जा है, उसे बात पर विश्वास कर ले है। तन्नै बेरा उड़ै गाल में के कहवै थी मन्नै? तो बतावै ए ना तो क्यूकर बेरा लागेगा? वा नू कहवै थी, अक रीना नै छोड़ दे, अर मेरी बेबे सै ना, उसकै गेल्यां ब्याह करवा दूंगी तेरा, इसकै तो बाळक होंदे कोनी। किसी बात करण लाग रहे हो? देवर लागो आप उसके, अर भाभी मजाक कर ए लिया करै देवरां गेल्यां, मजाक करया होगा। तो यो कौन सा मजाक होया? इस तरह के मजाक होया करें हैं के? अर जिस हिसाब तै वा बोल रही थी ना, मन्नै कोनी लगता कि उसनै मजाक में इसी बात कही है। ओहो, मजाक किसे हो है? भाभी नै कह दी अगले देवर तेरा ब्याह करवा दूं, उन्नै के दिखता कोनी तेरा ब्याह हो रहा है, मजाक में बात कही है। उसनै तो नू भी दिखै है, तेरै बाळक कोनी होंदे। हाँ, तो इस बात का बेरा है उन्नै, अर मन्नै समझाती भी रह है कई दिन। हाँ, छोड़ उन और बातां नै छोड़। उस दिन वो बाबा आया था घरां, मेरे जाणे के बाद, तन्नै मेरे तै बताई? तो वो बात तो मन्नै जाण कै ना बताई। बाबे बुबे पै घणा विश्वास ना करते ना आप ज्यां तै। अरे विश्वास कोनी करता तो कम तै कम नू तो बता सकै है भाई, घर में आज या बात होई सै। के दे के गया था वो? आप तै किसनै के बता दिया? ममता नै। हाँ, तो उसनै ना समझाई मैं, कोई भभूति ही दे के गया था वो, our new कहवै था बाळक हो जाएगा। वो तो भगवान का शुक्र है, वा ममता टाइम पै आगी, जै वा ना आवे तो मैं खीर में मिला कर ना उन्हें खा लूँ है, अर बेरा ना के हो जावे मेरा। तू नरी ए मन को मंद बुद्धि सै, तन्नै नू कोनी बेरा के ये स्याणे सेपटां तै किमे हो सके। ये बाबे, ये इतने चमत्कारी होवैं ना, तो ये आपका ही बसाई पावैं। बोले हो रहे हो के? अच्छा ही चाहवै है वो अपना। ममता ही आई थी अर उसने बताई थी मेरे तै, अक थारे तै सारा देश जलै है। के बेरा कि इसने जलदे बुझदे ना, ये बाबा तै रुपये दे दियो अर इस भभूति में किमे मिला दिया हो, खावेगी तो मर जाएगी। जब उसने समझाई, जब मेरा समझ में आई। मेरा तो है ना, इस भाभी आली बात कोनी समझ में आंदी। तेरा आगे तो किसे बड़ बात कह जा है अर मेरा आगे किसे बड़ कहवै है। एक काम करिए, घणा सा इसकी बातां भरोसा मत करिए। हाँ, ठीक सै। पूरी गाल में या एक तो लुगाई है जो मेरे बारे में अच्छा सोचै है, उससे तो नू कह है, बातां में ना आइए। तो मैं तेरा भला खातर कहूँ हूँ, तन्ने बुरी लागदी होगी। तो मैं रहूँ सारी हाण उसके धोरै, मेरे धोरै उठै बैठै, मन्नै बेरा किसी है। आज एक मजाक कर लिया छोटा आपकी गेला, तो आपने तो वा नू कर दी अक वा इस तरह की सै। तो मन्नै तेरे गेला किमे द्वेष थोड़ी ना है भाई, मैं तेरे गेला दुश्मनी काढूं हूँ, मैं तेरा बुरा चाहूँ के? ना, आप क्यों बुरा चाहोगे? तो फिर? आपने मेरे सिवा दिखा ही कौन है? कोई बात कोनी, मैं ध्यान रखूंगी आपकी बात का। ठीक सै तो, आया सै के आराम है? हाँ, गोसा दाब तो राख्या, पाओगी। ठीक सै तो मैं हुक्का भर ले। भर ले, अभी सुना रहा है, कर दूं थोड़ा। आए ममता, हाँ। डर लाग रही है। कर लिया काम? ए, बस होए गया। ए, वो भैंस ने खूंटा पड़वा रख्या, रुम्बा लेण आई थी मैं ते। ए, रुम्बा सै तो जीजी, पर आड़ा कोनी, घरा है। ए, घरा ही गई थी, घरा कोई पाया तो कोन्या फिर। हाँ, घरा तो कोई कोनी होगा। किमे नी, मैं दे दूंगी, चाल घरा। एक बात ते कहूँ ममता, देख बुरा मत मानिए। बोल बेबे, बुरा क्यां तै मानू थी, इसी के बात होगी? तने के मिल जाएगा उनका ढूंढ पड़वा के ने? किसका? तने अच्छी ढाला बेरा है, अर घणी सूधी मत ना बने। अर ये अच्छे काम तो सै कोन्या। प्रदीप का आगे तो प्रदीप की हो ले है, अर रीना का आगे रीना की। अर वो बाबा भभूति दे के गया था, तने वा भी कुरड़ी में बगवा दी। फेर मन्ने तो अच्छी कही थी उसते, के माड़ी कह दी। आजकल के नहीं बाब्या का मोड्या का कोई भरोसा ना होता, ठीक सै? ए भरोसा तो सब क्यां का सै, पर तने उसके दिमाग में फितूर बाड़ दिया। तू चाहंदी कोन्या कि उसकी भी वंश बेल आगे चाल जा। रहण दे, मैं क्यां तै कोनी चाहंदी, अर मन्ने के मिल जाएगा? किसे का है ने, अच्छे करे ने तो जूते लाग्या करे, ठीक सै? ए, इतना भी अच्छा ना करना चाहिए। बस ठीक सै, ओली, जा, तेरा काम सै ना, तो कर ले जाके। और ज्ञान के फार्म भरण की जरूरत कोनी मेरे आगे। ए, मैं ज्ञान के ना भरदी, मैं तो जुणसी दिखे है ना, वाए कहूँ हूँ। तन्ने बड़ी दिखे है, और आगे फूट रही है, अगर तेरे नाम ने चार आँख दे रखी सै। तन्ने आपका घर भी दिख जा, तन्ने लोगां के द्वार भी दिख जाए, इनके घर में के चाल रहा है। ए, यो तो अच्छी ढाल दिखण लाग रहा है, अंधे तो अंधे माणस ने दिख जा। तन्ने ठीक सै, भगवान करे तन्ने छह आँख दे राम, ठीक सै, पर जा, मन्ने आगे ज्ञान ना बट्टिया कर, मन्ने जो ठीक लगेगा मैं वो करूंगी। ए, मैं तो अपना काम कर लूंगी, पर कह्या करें, जो दूसरा का बुरा करया करे ना, उस गेल्या खुद बुरा हो जाया करे। और ऊपर आले के कैमरे में सारे फोटो उतरण लाग रहे हैं। तो उतरण दे फोटो, मेरा कोई फर्क कोनी पड़ता। आगी बात समझ में? अर जो मेरा जी करेगा ना, मैं वो करूंगी। तेरा मतलब है के है? बेबे, मैं तो इंसानियत के नाते कहूँ हूँ, अर रीना तो तन्ने अपनी बेबे माने है, तन्ने ये बात करनी ना चाहिए उसते। तो मैं बेबे मानू हूँ ना, मैं किमे गलत ना करती, ठीक सै? काम तो है कोनी, आज ये मुंह ठा ठा के। ए भतेरा काम मेरे घर ने, मन्ने के बेरा फिर था। के आड़ा बोहिए तोड़न आई थी? ए रुम्बा मांगण आई थी, तो फिर दे दे, दे दे। रुम्बा मांगण आई थी, तेरे ते कह दिया बेबे घरा है रुम्बा, दे दूंगी, कोई बात कोनी। फिर भी है ना आडी टेढ़ी बात करण लाग रही है। घाल लूंगी इसके पापा ने और उसती दे दिए। देऊंगी। और रुम्बे का लतरा लोग की घट्टी नहीं तोड़ूंगी। अच्छा, इसके पापा ने घालूंगी, दे दिए। जणो तो धक्का गई थी। प्रदीप भाई। हाँ ताऊ। क्यों चिंता कर रहा है बेटा? देख, नू तो है कोनी भाई, तेरे एकले के बालक कोनी, देश में तेरे बरगे भाई घणे पा जाएंगे। ताऊ, कहो तो ठीक सै, पर एक आस उम्मीद भी तो होया करे। तो बेटा, ये अपना बस की बात तो कोनी, आस उम्मीद तो बेरा नी इंसान क्या क्या ही रखे है। हाँ। पूरी सारी हो है के, कोई बात कोनी भाई, नू कहा करे, भगवान के घर न्याय होगा तो जरूर बालक होगा तेरे। हाँ। देख ताऊ, मन्ने तो क्यां चीज में कसर छोड़ी कोनी। इब मन्ने तो एक चीज सोच ली, जिस दिन ऊपर आला अपनी मेहर फेरेगा ना, हो जाएंगे। बेटा प्रदीप, तेरे कर्मां में औलाद का सुख लिख रख्या हुआ ने, तो देर सवेर जरूर मिलेगा। अर भाई, भगवान के घर न्याय होगा तो जरूर बालक देगा। चाचा, कद आओगा वो टाइम? इसके ब्याह नै 10 साल हो लिए, बालक होणे होंदे ना, तो इतने ही हो ले। मन्नै तो इसतै के बेरा कितनी बार समझा ली, दूसरा ब्याह करवा ले। हाँ भाई सुमित, तू या बौली बात करे, दूसरा ब्याह करवा लिया फिर के बालक की तसल्ली हो जाएंगे कि नहीं? दादा रे तीन कराए थे, कोनी होए? हाँ। भाई मास्टर जी ठीक कहे हैं, लेकिन आजकल के बालक नै सोचते कोनी। एक बात बता दे, उस बेटी का के कसूर सै जो आड़ै ले राखी सै? ये तो भगवान के हाथ में है भाई, उन्नै देणी होगी औलाद जब जरूर देगा। कोई बात कोनी ताऊ, जब मैं इस चीज के बारे में कोनी सोचता इतना, थाम क्यों आपस में जिद्दण लाग रहे? अरे बेटा सब्र कर, हाँ। सब्र का फल मीठा हो सै। अर आजकल आले कौन से न्याल करते हैं भाई माँ बाप नै, न्यू बता दे नै, जिनके औलाद सै वो घणे दुखी देखां हम। हाँ। तो वो तो अपनी अपनी किस्मत हो है। इब न्यू के तसल्ली आगे की भाई बालक हो गए अर वे सही लिकड़ आवैंगे। बात तेरी सही है प्रदीप, लेकिन करे के जा बेटा, ठीक सै, अपने इसी हाल में खुश रह। बस। ठीक सै ताऊ। और? जिसी बना दी राम नै, उसी भुगतण लाग रही है। बस। ना भुगते के है भाई, ये नई बात है कोई। सुन भी ले राम, सुन ले कोई। सुन ले। और आ जाएगी याद भगवान का। या के भुगतण की बात है? सही कहो मास्टर। और याद आ जाएगी भगवान का। मास्टर जी, सब कर्मां का लेखा सै। बस। बस। कर्मां के। धन दौलत और औलाद कर्मां की हो सै। कर्मां की। ठीक है। ला तो होक्का भर लिया। हाँ, ये होक्का भर लिया। ले, ले, रमेश भर ले। ये पी लो। दे, इसते दे दे। ना, प्रदीप भर ले कोई में। तन्नै कोनी पावैगी सो। तन्नै वो सामान कोनी पावै है। अलख निरंजन। आज माई की बेटी की औलाद 12 साल की हो गई होगी। आज सही समय है माई की बेटी से भिक्षा ग्रहण करने का। पता नहीं, हे प्रभु, माई की बेटी साधु को पहचानेगी भी या नहीं। भगवान सबका भला करे। अलख निरंजन। चलो साधुवर, चल के देख ही लेते हैं। अलख निरंजन, अलख निरंजन। लगे गेट पर कोई साधु महात्मा है, ले उनकै भिक्षा घाल दूं। अलख निरंजन। हाँ, आ गई बापू, आ गई। सदा खुश रहो माई की बच्ची, माई की बेटी। मेरे को पहचाना? हाँ, हाँ, बाबा, तू तो वो बाबा है ना जो 12 साल पहले आया था। हाँ, बिल्कुल ठीक पहचाना माई की बेटी, मैं वही बाबा हूँ। ले बाबा, भिक्षा घलवा ले। ना माई की बेटी ना, भिक्षा बाद में, पहले मुझे ये बताओ, मुझे तुम्हारी संतान के दर्शन नहीं कराओगी? हाँ, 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 बाबा, पर वो घरां कोन्या, बाहर खेलण जा रहा है। बाहर? फिर तुम इतनी घबराई हुई क्यों हो? ना बाबा, वो अलग है, भिक्षा घलवा लो आप। भिक्षा को रहने दो, मुझे सच बताओ, बात क्या है? तुम्हारी संतान कहाँ है? मैं उससे मिलना चाहता हूँ, बुलाओ उसे, दर्शन कराओ मुझे। बाबा, तेरे ते के लुको है? वो जुण सी भभूत तू मन्ने दे के गया था। हाँ, क्या हुआ उसका? वो कोना ली बाबा मन्ने। एक्शन। नहीं ली? माई की बेटी, फिर उस भस्म का तुमने किया क्या? वो तो बाबा मैं गितवाड़ा में खड्डा खोद के ना और उसके ऊपर तै गोबर गेर आई। अलख निरंजन! अलख निरंजन! बाबा, गलती होगी। बाबा, माफ कर दे। अनर्थ! अनर्थ! घोर अनर्थ! बाबा, माफ कर दे। घोर अनर्थ! माई की बेटी, तूने बाबा का अपमान किया है। बाबा, गलती होगी, माफ कर दे। गलती नहीं, माई की बेटी, तूने पाप किया है, घोर पाप किया है। बाबा, मैं पड़ोसन ने बहका दी थी और उसकी बहकाई माँ कर अपने पाँव कुल्हाड़ी मार ली। बाबा, मन्ने क्षमा कर दे। क्या तुझे ये नहीं पता था माई की बेटी कि हम साधु हैं, संत हैं, हम सिद्ध होते हैं, हमारे मुखमंडल से निकली हुई हर एक वाणी, हर एक वचन सत्य होता है, सत्य को प्रमाण करता है। तूने हमें झूठा कर दिया, हमारे कथन को झूठा कर दिया, तुमने घोर पाप किया है, इसकी सजा तुझे मिलेगी। माई की बेटी, पाप हुआ तुझसे अनर्थ, घोर। बाबा, माफ कर दे बाबा, अकल में पत्थर पड़ गए थे। माई की बेटी, मेरे हाथ में अब कुछ नहीं है। जो तूने किया है उसका भुगतान तुझे करना होगा, मुझे नहीं। क्या मुझे बता सकती है तूने कहाँ पर उस भस्म को डाला था? हाँ, बाबा। मुझे वो जगह दिखा सकती है? हाँ बाबा, हाँ बाबा, मैं दिखा दूंगी वो जगह। चलो, गिठोड़े में सै। हे प्रभु, हे प्रभु। नाश करवा दिया पड़ोसन ने। भाई रोई मेरा घर। हे बाबा, देख इसकी सिखा बका माँ ने नाश कर लिया। माई की बेटी, कौन सी थी वो जगह? ये थी क्या? ना, ना महाराज। ध्यान से देख माई की बेटी। तो बाबा, 12 साल की बात हो ली, के ध्यान में रहेगी, कड़े गेर दी मन्ने बाबा भभूत। दिमाग पर जोर लगा और बता मेरे को, बता किस जगह तूने उस भभूत को दफनाया था? हे राम। किस जगह तूने गड्ढा खोदा था? आड़े तो देश पनाह की कुरड़ी होगी। मैं के बताऊं बाबा, मन्ने कड़े गेरी थी वो पुड़िया। मेरे तो कोना याद बाबा, मेरे तो कोना याद। ध्यान से देख, ध्यान से देख, सोच और दिमाग पे जोर लगा, ध्यान से देख। क्या यहाँ? बेरा कोनी। यहाँ? कोनी बेरा बाबा, कोनी बेरा। ये कौन सी है वो जगह? कोनी बेरा बाबा, आखिर कैसे पता लगेगा? कड़े गेर दी रे वो पुड़िया। कोनी बेरा बाबा। बाबा, कोना याद मेरे, मन्ने कड़े गेरी वा भभूत। माफ कर दे बाबा मन्ने। हे सूर्यपुत्र, हे हरि नारायण, अगर तुम्हारा जन्म, तुम्हारी उत्पत्ति हो चुकी है तो मेरे सामने आओ। कहाँ हो तुम? मेरे सामने आओ। तुम्हारा सतगुरु तुम्हें पुकार रहा है। मैंने इस मंत्र को सूर्य देव से पाया है, जिसे मैंने तुम पर आजमाया है। कहाँ हो? कहाँ हो सूर्यपुत्र? कहाँ हो? गुरुजी। बाबा, बाबा, आड़े तै आवाज आई। या ए पाओगे बाबा, वो कुरड़ी पे। हे प्रभु, हे प्रभु, तेरी लीला अपरंपार है। हे पुत्र, हे पुत्र, कहाँ हो तुम? गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पुत्र, कहाँ हो तुम पुत्र? मुझे तुम्हारी आवाज सुनाई दे रही है, तुम सामने आओ, घबराओ नहीं, तेरे गुरु आए हैं, सामने आओ पुत्र। गुरुजी, मैं गोबर के नीचे दबा हुआ हूँ, मेरा दम घुट रहा है, निकालो मुझे बाहर। देख, तेरी वजह तै सारा नाश हो रहा है यो। ना तो आज इसका छोरा 12 साल का हो जाए। सारा देश चुपचाप खड़े देखण लगे, तेरे पै ना देख्या जाता। ना देख्या जाता, करवा दिया नाश। ए, रुक जाओ तम इब, वो ए महाराज आ रहे हैं जो 12 साल पहले आया था। भाई, है तो चमत्कारी। देख ले चाचा, आवाज आवे पर। आवाज आवे। आप भी देख लो, आपने भी बताया था, बारणे रखे थे। मैं कह्या करती ना कि बेरा किस भेष में भगवान आ जावे। और मन्ने भी अनादर कर दिया देख साधु का भाई, मैं भी माफी मांगू। गुरुजी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मन्ने क्षमा कर दो गुरुजी, मेरे बच्चे ने बाहर काढ दो, बाहर काढ दो गुरुजी, मेरे बच्चे। माई की बेटी, मैं तो इसे बाहर निकालूंगा, मैं तो बाहर निकालने के लिए ही आया हूँ, लेकिन तुमसे ये गलती नहीं, तुमसे ये पाप हुआ है जिसका भुगतान तुझे करना पड़ेगा। और मैं कौन होता हूँ तुझे माफ करने वाला? बाबा, गलती होगी रे, भुगतान तो करने लाग रही हूँ बाबा। अब यही रास्ता है तुम्हारे पास, और माफी मैं नहीं, माफी तुम्हें आदिनाथ शंकर देंगे। हे प्रभु, हे प्रभु, हे प्रभु। मैं आ गया पुत्र, मैं आ गया। कहाँ हो तुम? पुत्र। हाँ बाबा। मैंने पहचान लिया, तुम यही हो। कोई कस्सी लेके आओ। यही है पुत। देख।